असलुम वीडियो में अस मल्टीपल चॉइस क्वेश्चंस, एमसिक्यूज चैप्टर नंबर वन गैसेस एक्सचेंज जहाँ डिस्कस कहते पे एम सिक्यूस है द बोलॉजिकल फंक्शन्स वुच परफॉर्म गेसिस एक्सचेंज उड़ा बोलॉजिकल फंक्शंस जिनके जरिए गेसून की मटासटा कई वीद् है ए में रेस्परेरेशन सॉरी ए में फोटोसिंथेसिस, बी में रेस्पायरेन सी में बोथ ए एंड बी डी में ग्रोथ हिन जो जवाबु आहे सी फोटोसेंथिस ऐं रेस्पाइरेशन फ़ोटोसेंथिस में तव्हांखे ख़बर आहे कार्बन डाइक्साइड खपंदी आहे ऐं रेस्पारेशन में तव्हांखे ख़बर आहे ऑक्सीजन खपंदी आहे रेस्पारेशन में बि गैसुनि जी मटासटा कई वेंदी आहे फोटोसेंथिस में बि जवाबु हिन जो आहे सी ए एंड बी क्वश्चन नंबर टू आहे प्लांट डू एक्सचेंज ऑफ गैसिस थ्रू ॿूटा गैसुनि जी मटासटा कंदा आहिनि ज़रिए रूट्स जे ज़रिए स्टोमेटा जे ज़रिए स्टेम्प जे ज़रिए या आल ऑफ दीज़ सभिनि जे ज़रिए हिन जो जेको जवाबु थींदो उहो डी आल ऑफ दीज़ रूट्स जे ज़रिए बि इस्टोमेटा जे ज़रिए बि स्टेम थोर जे ज़रिए बि गैसुनि जी मटासटा कंदा आहिनि मूंटा जेकॾहिं हिते असांखे लीव्स जी ॻाल्हि कयां लीज़ जे ज़रिए गैसुनि जी मटासटा थींदी आहे छाजे ज़रिए पोइ असां इस्टोमेटा चऊं हा लीज़ में इस्टोमेटा हूंदा आहिनि उन जे ज़रिए उन में गैसूं दाख़िल थींदियूं आहिनि ऐं ॿाहिरि ईंदियूं

जॾहिं हुन में सॉल्यूशन इंटर थींदी आहे त हू टर्जड थींदा आहिनि फूकिजी वेंदा आहिनि ऐं नतीजे में हिननि सेलनि जे विच में विथी थी पवंदी आहे जंहिंखे इस्टोमा जो नालो ॾिबो आहे सोराख जो नालो ॾिबो आहे हीअ स्टोमा ॿिनि घाट सेलनि जे ज़रिए ठहंदो आहे इन जो जवाबु बी चोथों नंबर क्वेशन आहे रेसपाइटी सर्फेस वज़ फॉलोइंग प्रोपर्टीस रेसपाइटी सर्फेस में हेठियूं ख़ासत हूंदियूं आहिनि तव्हांखे ख़बर आहे जंहिंजे ज़रिए गैसुनि जी मटा सटा कई वेंदी जीअं असां में हली विया हूंदा आहिनि त रेसपार्टी सर्फेस में कहिड़ियूं ख़ासियूं हुजनि नंबर ते इहो ॿुधाए घिमियल हुजे परमिएबल हू शयुनि खे जेको आहे गैसुनि खे क्रोस कनि ॾे ऐं नंबर थ्री वेरी लार्ज ऐं हू वॾो हुजे डी में ऑल ऑफ दीस हिन जो जवाबु आहे चोथे नंबर कोश्चन जो डी ऑलऑफ दीस हीअ सभु प्रोपर्टीज़

या हवा दाख़िलु कंदा आहियूं इंस्पाइरेशन कंदा आहियूं त उन में कहिड़ियूं चेंजिंग्स थींदियूं आहिनि हिन में इंटरकोस्ट मसल्स जेके आहिनि उहे कॉन्ट्रेक्ट थींदा आहिनि कॉन्ट्रेक्शन ऑफ इंटरकोस्टल मसल्स थींदी आहे इंटरकोस्टल मसल तव्हांखे ख़बर आहे असांजी रिप्स जेके आहिनि रिप्स जे रिप्स जे विच में मसल्स हूंदा आहिनि उन्हनि इंटरकोस्टल मसल जॾहिं इहो कॉन्ट्रेक्ट थींदा आहिनि त सीनो जेको आहे फूकिजी वेंदो आहे जंहिं सां साहु त इंस्पाइरेशन में कॉन्ट्रेक्शन थींदी आहे इंटरकोस्टल मसल जी ऐं कॉन्ट्रेक्शन थींदी आहे डायफ्राम जी डाएफ्राम तव्हांखे ख़बर आहे हीअ पढ़ंदो आहे जेको थॉरेसिक केविटी छाती वारे हिसे छाती वारी जॻह ऐं पेट वारी जॻह खे जेको आहे सेपरेट कंदो आहे ऐं इन इंस्पाइरेशन में छा थींदो डायफ्राम बि कॉन्ट्रेक्ट कंदो आहे नंबर सी में आहे इनवर्ड मूवमेंट ऑफ रिब्स इनवर्ड मूवमेंट यानी रिफ़ जेके आहिनि इंस्पाइरेशन दौरान अंदरु उनजी हरकत थींदी आहे मूवमेंट थींदी आहे حرکت दौरान उनजी बि हरकत अंदरु मूवमेंट न थींदी आहे तव्हांखे ख़बर आहे त हीअ जेके जेॾीमहिल असां साख रहंदा आहियूं त असांजो सीनो फूकजी वेंदो आहे यानि रिफ़ जेके आहिनि उहे अपवर्ड ऐं आउटवर्ड मूव कंदियूं आहिनि त हिन जो जवाबु जेको थींदो ॿी जवाबु थींदो जंहिंमें ए ऐं बी इंस्पाइरेशन में इंटरकोस्टल मसल्स कॉन्ट्रेक्ट कंदा आहिनि डायफ्राम कॉन्ट्रेक्ट कंदो क्वेश्चन नंबर छओं आहे लेरेंक्स इज़ लोकेटेड आहे लेरेंक्स जंहिंखे आवाज़ जी पेथी चइबी चइबो आहे उहा ट्रेकिया ते मौजूद हूंदी आहे ट्रेकिया यानी साह जी नली ट्रेकिया जो जेको मथियो हूंदो आहे इनखे असां लेरेंस चवंदा हुआसीं आवाज़ जी पेथी जेको आवाज़ु प्रोड्यूस थींदो क्वेश्चन नंबर 7 आहे द रेस्पिरेटरी सरफेस ऑफ ह्यूमन इज़ रेस्पिरेटरी सरफेस इंसान जा कहिड़ा आहिनि अलाए सी ही इनखे एयर सेक बि चइबो आहे यानी हिन जे ज़रिए गैसुनि जी मटासा कई वेंदी आहे हीअ असांजा सर्फेस हूंदा आहिनि क्वेशन नंबर एट इंक्रीज़ इन द रेट ऑफ ब्रीथिंग इज़ ड्यू टू द फॉलोइंग ब्रीथिंग जेको रेट आहे उहो उनजो छाजे करे थींदो आहे हिन जो जवाबु थींदो इंक्रीज़ कार्बन डाइक्साइड इन ब्लड जॾहिं कार्बन डाइक्साइड ब्लड में वधी कार्बन डाइक्साइड जी कंसंट्रेशन वधंदी वेंदी ऐं ऑक्सीजन जी घटिजंदी वेंदी त पोइ असांजो जेको रेट ऑफ ब्रीथिंग हूंदो उहो वधजंदो ईंदो पोइ असां असां वॾा साह खणंदासीं जीअं जेको आहे ऑक्सीजन दाख़िलु थिए ऐं हिन कार्बन कार्बन डाइक्साइड ऐं ऑक्सीजन जी कंसन्ट्रेशन खे मेंटेन कयो वञे त हिते जवाबु थींदो ए इंक्रीज़ड कार्बन डाइक्साइड इन ब्लड कार्बन डाइक्साइड जॾहिं ब्लड वधी वेंदी त रेट ऑफ ब्रीथिंग वधींदो जीअं असां ऑक्सीजन खणूं

प्रोकाइटस में इंफ्लामेशन पवीं है हर पे सरपेज